अब अगली शरीक मुसाफ़ा हैं मोहम्मद अब्दुल्ला अरशद। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। अम हसिबल्लज़ीन फ़ी क़ुलूबिहिम मरज़ुन अल्लन युख़रिजल्लाहु अज़ग़ानहुम। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अम हसिबल्लज़ीन फ़ी क़ुलूबिहिम मरज़ुन अल्लन युख़रिजल्लाहु अज़ग़ानहुम वलौ नशाअु लअरयनाकहुम फलअरफ़्तहुम बिसीमाहुम वलतअरिफ़न्नहुम फ़ी लहनिल क़ौल वल्लाहु यअलमु अअमालकुम वलनबलुवन्नकुम हत्ता नअलमल मुजाहिदीन मिनकुम वस्साबिरीन वनबलुव अख़बारकुम। इन्नल्लज़ीन कफ़रू वसद्दू अन सबीलिल्लाहि वशाक़ू अर्रसूल मिन बअदि मा तबय्यन लहुमुल हुदा लन यضुर्रुल्लाह शैअन वसयुहबितु अअमालहुम। या अय्युहल्लज़ीन आमनू अतीउल्लाह व अतीउर रसूल वला तुब्तिलू अअमालकुम। इन्नल्लज़ीन कफ़रू वसद्दू अन सबीलिल्लाहि थुम्म मातू वहुम कुफ़्फ़ार फलन यग़फ़िरल्लाहु लहुम। फला तहिनू वतद'ू इलस सल्म वअंतुमुल अअलऊन वल्लाहु मअकुम वलन यतिरकुम अअमालकुम। इन्नमल हयातुद दुन्या ल'iबुन व लहवुन व इन तु'मिनू व तत्तक़ू यु'तिकुम उजूरकुम व ला यसअलकुम अमवालकुम। माशाअल्लाह। दूसरा सवाल सुनाएं। अलम तर इलल्लज़ीन तवल्लौ क़ौमन ग़ज़िबल्लाहु अलैहिम। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। अलम तर इलल्लज़ीन तवल्लौ क़ौमन ग़ज़िबल्लाहु अलैहिम मा हुम मिनकुम वला मिनहुम वयहलिफून अलल कज़िबि वहुम यअलमून। अअद्दल्लाहु लहुम अज़ाबन शदीदा इन्नहुम साअ मा कानू यअमलून। इत्तख़ज़ू अयमानहुम जुन्नतन फसद्दू अन सबीलिल्लाहि फलहुम अज़ाबुन मुहीन। लन तुग़निय अन्हुम अमवालुहुम वला औलादुहुम मिनल्लाहि शैअन उलाइक अस्हाबुन नार हुम फ़ीहा ख़ालिदून। यौम
استحوذ عليهم الشيطان فأنساهم ذكر الله أولئك حزب الشيطان ألا إن حزب الشيطان هم الخاسرون. ما شاء الله ما شاء الله. أولم يروا إلى الطير فوقهم صافات ويقبضن أعوذ بالله من الشيطان الرجيم. أولم يروا إلى الطير فوقهم صافات ويقبضن ما يمسكهن إلا الرحمن إنه بكل شيء بصير. أمن هذا الذي هو جند لكم ينصركم من دون الرحمن إن الكافرون إلا في غرور. أمن هذا الذي يرزقكم إن أمسك رزقه بل لجوا في عتو ونفور. أفمن يمشي مكبا على وجهه أهدى أمن يمشي سويا على صراط مستقيم. قل هو الذي أنشأكم وجعل لكم السمع والأبصار والأفئدة قليلا ما تشكرون. قل هو الذي ذرأكم في الأرض وإليه تحشرون. ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين. قل إنما العلم عند الله وإنما أنا نذير مبين. فلما رأوه زلفة سيئت وجوه الذين كفروا وقيل هذا الذي كنتم به تدعون. ما شاء الله. صدق الله العظيم.